एक महीना तक रुकबे ना मम्मी जी। हाँ। मम्मी। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है फिर से एक नया व्लॉग वीडियो में। तो संगवारी हो, आप मन पिछले व्लॉग में देखे हो कि हमन दल्ली आहन, है ना, दल्ली आहन, ओला देखे हो आप मन ह, लेकिन का कारण से आ हवन और काबर आहन, ओला आज के व्लॉग ला आप मन ला देखे ला मिलही। हमन जात हन अभी अपन ननंद यहाँ, मतलब ये गली हरे, यहाँ से जाथन। गाड़ी ला हमन रोड में ही छोड़ दे हन, काबर कि यहाँ से बड़े गाड़ी नहीं जा पाए, पैदल ही जाना पड़थे, बाइक बस जाथे और बड़े गाड़ी नहीं जा पाए, है ना। ओकर कारण गाड़ी ला हमन बाहर में ही, मतलब सड़क के पास छोड़ दे हन और यहाँ से हमन पैदल जाथन। तो यहाँ से ये गली से जाथे घर ह उकर, तो आप मन देखो। मैं ह सबसे आगे में हों संगवारी हो। देखो पापा, हस्बैंड जी, मम्मी और मोर ननंद जो बड़े वाला, वो भी आहे वे साथ में हमन के साथ। और ये घर टाइप के दिखत हे, ये मंदिर हरे, जो सामने में शिवलिंग हे ना, ओला वहाँ पास हे, लेकिन ये मंदिर ला ठीक ठाक बनात हे। और ये टाइल्स वाला हरे घर मोर ननंद के, ये दे, ये गेट वाला हा। चलो जाथन अंदर अब। अंदर में हे शायद, कोई नहीं दिखत यहाँ पास, अंदर में ही सब कोई वैसी लगत हेवे। और ये दे छोटे से मंदिर शिवलिंग के। जात हन हमन हॉस्पिटल। चला मोला। तेरे घर एदे वाला घर ला कहाँ? घर बिकिस। हाँ, वो स्कार्फ लाना जैसे। ज्यादा दूर नहीं है कथे। हाँ? ज्यादा दूर नहीं है। बोलो जी। तो संगवारी हो, देखो, यही हॉस्पिटल में एडमिट हे मोर ननद ह, आरोग्य हॉस्पिटल है ना, यही हेवे। तो यही चलथन अंदर, ऊपर जाथन हमन ह। तो संगवारी हो, देखो, हॉस्पिटल के अंदर आ गे हन। ये हरे मोर ननद, वो जो बैठे बेड में ना, वो ह, ओकरे तबीयत खराब रहिस, तो ये देखे बर आहन हमन ह यहाँ। तो संगवारी हो, देखो, डॉक्टर आ गे हेवे, सब झन ला देखत हे, मतलब चेकअप करत हे सब झन के, है ना। ये जो भूरा कलर के पहने हे ना, वो हरे डॉक्टर। तो वहाँ से आए के बाद हमन घर में आ चुके हैं। दीदी मम्मी के थैला में कुछ कुछ सामान ला करत हे और एती बर हेवे मम्मी मन तैयार होत हे। अब हमन ला शाम तक के घर जाना हे, तो फिर अब एती तैयार वगैरह होत, ओकर बाद जाबो हमन घर बुआ यहाँ। थोड़ा सा वहाँ भी तबीयत खराब हे ना बुआ मन के, तो फिर देख के यहाँ घर आबो हमन शाम तक के, हमन ला घर आना। ए बाबू। हाँ। गाँव में बैठे ला लेते हैं, तोरो वैसने वाला लेबो ना? आई? आई? लेकिन जल्दी रेंगल सीखथे सन में। रेंग के बता दे, रेंग के बता दे। का? एकदम बड़े जन वाला बाबू। ले ना, रेंग ना बाबू। लेकिन ऐसी वाला। हाँ, हटा। लल्ला। देखो संगवारी हो, बाबू पहली बार बैठिस हे, लेकिन ऐसे नहीं लगत हे जो पहली बार बैठिस हे, ऐसे टाइप के नहीं लगत हे। और देखो हमन चाय पियत हन ए साइड, ओकर बाद चाय पी के सीधा निकलबो घर के लिए, मतलब बुआ यहाँ के लिए। ओकर बाद बुआ यहाँ से बैठ के निकलबो घर के लिए। देखो चाय पियत हन हमन हा, कि बाबू ह वॉकर में बैठे हे। चलो जात हन अभी हमन घर। और मम्मी एक महीना तक रुकबे ना मम्मी जी? हाँ। मम्मी रुकही अभी 1-2 दिन तक के रुकही, मतलब त्योहार से पहली आ जही, कल बस रुकही त हमन जात हन अब, हमन जाबो घर। मम्मी बस रुकही हॉस्पिटल, हॉस्पिटल में रुकही मम्मी हा। चलो चलथन अब हॉस्पिटल में। तो संगवारी हो, हमन ह आगे हन रोड के पास, और यहाँ पास देखो बच्चा मन के स्कूल है, इंग्लिश मीडियम है ना यहाँ पास। और हमन देवांगन जी है ओदे गाड़ी लाए बर गे हेवे। अब निकलबो हॉस्पिटल में, थोड़ा से देख के निकलबो घर के लिए, है ना। यहाँ पास गाड़ी लानथे हस्बैंड जी है अभी। सैंडल कहाँ है? सैंडल पहन चल जा रहे हैं हम लोग। तो संगवारी हो, हमन हा ओकर बाद अपन रोड के व्लॉग ला देखे हो ना अभी, तो ओकर बाद से हमन हा आगेन बुआ यहाँ खोलझर, है ना। वहाँ खोलझर में हमन हा लगभग 5:30 बजे के आसपास आ गे रहे हवन। ओकर बाद मतलब 10 मिनट बैठबो, ओकर बाद निकलबो बोले रहेन घर, लेकिन बोलिस अभी कि खाना खा के जहू इस के, तो वही खाना वगैरह खा हन हमन हा। तो फूफा, मोर फूफा मतलब ओकर यहाँ मतलब बिजनेस करथे, ऐसी किराना दुकान है, कपड़ा दुकान है, तो ऐसी बाजार वगैरह जाथे। तो बाजार गे रहिस फूफा भी, वहाँ कमका पार वही पास है ना, वहाँ के गे रहिस हावे। तो बहुत टाइम हो गए, लगभग 7, 7:30 बजे आ जाही अइसे बोलत रहिस हवे, लेकिन 8:30 बजे अइसे फूफा हा। तो वही ला देखत देखत बहुत टाइम हो गए, फिर आइस, फिर खाना वाना खाहन, तो हमन ला बज गए लगभग 9:30 बजे खाना वाना खात ले वहाँ से। तो वहाँ के ब्लॉग एकर कारण नहीं करे हों कि मतलब मोर मोबाइल ला मैं हा गाड़ी में छोड़ डले रहे हों, है ना, और एकर पापा भी नीचे में रहिस हे और ऊपर में रहना वहना होथे ओकर मन के, नीचे में दुकान है, ऊपर में रथे ओमन हा, तो ओकर कारण मैं ब्लॉग नहीं बना रहे हों। मोबाइल ह अंदर में रहिस हवे और बाबू भी है ना एकदम पहचाने लग गए हे, अब काकरो कर नहीं रहा, मम्मी च पापा कर रहूँ ऐसे वाला हो गए। वो भी हा मतलब यहाँ रथे सबके पास, काबर की चेहरा देख ले, लेकिन पहली बार शकल देखे रथे ना, तिका मन कर जाए नहीं, तो फिर वही बाबू ल संभाले पड़त रहिस मोला, तो ब्लॉग नहीं कर रहे हों। और मोर सास यानी कि मम्मी हा अभी 1-2 दिन तक के वहीं मतलब कि दिल्ली में रही ऐसे करके, लेकिन कल त्योहार हरे, कल सोमवार हरे ना, तो कल हरेली के त्योहार हरे ना, तो ओला आल पड़ही, काबर के हमन देवता वाला हरन। तो ओहा आज मतलब आज रविवार हरे, तो आज ही ओमन हा, है ना, मौसमी भी यही, अब तबीयत खराब हे ना, तो कम से कम 8-15 दिन यहीं आराम करही बोलत हे, तबीयत खराब हे त, तो वही वो भी आवत हेवे। तो और आप मन कमेंट भी करहू कि तोर ननद ल का होय रहिस हे, काबर गे रहे हो ऐसे करके, तो ओकर कारण मैं बता देना चाहत हूँ संगवारी हो कि वो है ना थोड़ा से ना दस्त उल्टी होत रहिस ना, तो थोड़ा पानी की कमी हो गई रहिस हे, तो पानी कमी हो गई रहिस हे ना, तो एकदम ज़्यादा मतलब खड़े होए भी वो नहीं रहिस हवे, थोड़ा से भी एकदम लूज हो गई रहिस, ओकर शरीर ह पूरा एकदम कमज़ोर हो गई रहिस हे। ओकर कारण ना डॉक्टर के पास गिस, तो डॉक्टर बोलिस कि एडमिट करे लागही, मतलब पानी के कमी है, बॉटल चढ़ाए लगही करके, तो वही बॉटल चढ़ाइस हे ओला। तो अब ठीक है, ऐसे कुछ नहीं रहिस हे, और फीवर वगैरह आवत रहिस हवे थोड़ा बहुत, तो अब ठीक हवे, अब एकदम नॉर्मल हवे। तो आराम करही के 15 दिन बर आत हे, 8-15 दिन बर, है ना। तो ऐसे कुछ नहीं रहिस, आप मन कमेंट करत हो, ओकर वजह से मैं कमेंट से पहले आप मन ला बता देत हूँ, है ना। ऐसे कुछ नहीं रहिस हे, वैसे छोटे मोटे तबीयत खराब रहिस, तो हमन हा गे नहीं रहे हन, बहुत दिन हो गए, तो चलो सब कुछ देख के आ जाथन, ऐसे करके गे रहे हमन। तो आज के व्लॉग कैसे लगिस संगवारी हो, कमेंट करके बताहू, है ना। और नेक्स्ट वीडियो के साथ मिलबो आप मन से, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, मया दुलार बनाए रखू।